सियापति रामचंद्र भगवान की। संसार में भाइयों जैड़ो प्रेम और माँ बाप जैड़ी सेवा, मानुष तन में आपरा दो चीज रो तो ध्यान राखणो ही जरूरी है। कुछ नहीं हो सके तो कोई बात नहीं, भाव भक्ति हुए तो ठीक, नहीं हुए तो कोई बात नहीं, पण प्रथम पूजा सेवा माँ बाप री तो होणी चाहिए। अगर माँ बाप री सेवा घर में नहीं हुए और आपां गंगा सागर और गंगा माई रा तीर्थ करां तो गंगा माई तो एक कह रे घरे चारों धाम है, भले भटकने की जरूरत कोनी। स्वामी संत होया तो रामसुखदास जी जैड़ा जो संसार में सच्ची प्रेरणा दी और कह्यो कि देखो भाई, घर में तीर्थ मात पिता और बाहर पर उपकार। राजस्थान जैड़ो देश और इण देश में, धार्मिक देश रे मांयने जन्म होणो कोई छोटी बात कोनी। और ईश्वर कृपा करिए तो मनुष्य शरीर दियो है, और मनुष्य शरीर में दो चीज अगर आदमी ग्रहण कर ले और बीने मंदिर मंदिर भटकने की जरूरत कोनी, क्योंकि गौ माता रे मांयने शास्त्र कहे कि 33 कोटि देव देवता विराजमान है। तो संसार में कलयुग रे मांयने कला और कलयुग रे मांयने एक मर्यादा, दो चीज री घटी है, एक तो माँ बाप री, एक गाय री। खेत खेत में देख लो, करंट रा तार लागोड़ा, मूंडो तो भड़काई दे ले। माथे होणी जाळी है, जाळी रे बाहर कर करंट रो तार है, हामो हेवण नो बूझो, पण मूंडो घाल नी सके। वारे मिनखां, और पहला री टेम में 100 बीघा खेती बावता बडेरा, कदी बाड़ कदी आडी करी कोनी, कदी आडी खाई कोनी, मारे हजारों मण धान होतो और हजारों मण नीरो होतो। अपनो चोखा काम करता बे। अबार कने साधन घणो ही है, पण धर्म घट गयो और पाप जागृत हो गयो। भगवान जिण टेम 14 वर्ष रो बनवास होयो, तो उण टेम भगवान लक्ष्मण ने कह्यो, हे लक्ष्मण, इण वन रे मांयने एक भीलनी नांव री भक्त है, श्रोमणी भक्त है, 88,000 मुनि तपे, बठे एक भीलनी भी तपे है। तो बी भीलनी रे द्वारा अपने हालणो पड़ी, और अगर कोई समाचार दे तो भक्त बाई जे अपने सही रस्ते घाली। तो भगवान जिण टेम भीलनी दरबार आवे और सुग्रीव रो पतो कुण बतायो? भीलनी बतायो। तो कवि लिखे है कि भगवान रे बड़ाड़ा संसार में सब बड़े, पण बळ कर परो और कोई बड़ को सक्यो न, जे बड़ियो जको रो खो नाश होयो ही सरियो। राम बड़ाया सब बड़े, बल कर बड़्यो नहीं कोई। बल कर राजा रावण बड़्यो, तो पल में लंका दीनी खोय। राम झरोखे बैठ करी, हरि सबका मुजरा लेत। हरि जैसी जिनकी भावना, प्रभु वैसा ही फल देत। भगवान री प्रिय भक्त भीलनी और बीने अडीक होती कि एक दिन भगवान म्हारे झोपड़ी जरूर आए। पण बा काई करती, बागां मूं फूल तोड़ लाती और एक बोलटी जिके रे बोरिया तोड़ तोड़ लाती, खाटा खाटा चाख चाख कर परिया फेंकती, मीठा मीठा भेळा करती। बीने ओ ठा कोनी के हूँ झूठा करूँ, भगवान खाए नहीं खा, पण प्रेमा भक्ति, प्रेम ऐसो जाग्यो के मीठा मीठा बोर म्हारे भगवान वास्ते ले जाऊं, खाटा खारा म्हारे भगवान रा काम रा कोनी। तो जिण टेम भगवान ने भीलनी बोरिया दिया खावण वास्ते, तो तो भगवान लक्ष्मण जी ने केवण लागा, मीठा लागे भीलणी रा बोल, छोटा भाई रे। मने मीठा लागे भीलणी रा बोल, अरे छोटा भाई मीठा लागे हे सबरी रा बोल, हे छोटा भाई मीठा लागे, अरे भीलणी वाला बोल। मीठा लागे भीलणी रा बोल, हे छोटा भाई। मीठा लागे भीलणी रा बोल, ओ छोटा भाई मीठा लागे मारे भीलणी रा बोल, छोटा भाई मीठा लागे भीलणी रा बोल। हे इण वन खंड में बीरा कबहूँ न आया रे। इण वन खंड में बीरा कबहूँ न आया रे। हे फिर आया चारों ओर, फिर आया चारों ओर, छोटा भाई मीठा लागे, अरे भीलणी रा रे बोल, हे छोटा भाई, मने प्यारा लागे भीलणी रा बोल। एड़ा एड़ा बोर देती, देती माँ कौशल्या रे। एड़ा एड़ा बोर भैया। तुलसीदास आस रघुवर की रे। हे तुलसीदास, ए भीलणी बड़भागण रे। तुलसीदास, भीलणी बड़भागण रे। चार घर आया राज किशोर, हे भैया, चार घर आया राज किशोर, जूता लाई मीठा लागे, हे भीलणी रा बोर लक्ष्मण भाई, प्यारा लागे भीलणी रा बोर। बोले कृष्णचंद्र भगवान की जय। मोर मुकुट बंसी वाले की जय।